तो गाइस देखे पात्र है भाई झुंड में जंगल में छोड़ा छोड़ी मन का करत है। दिन गोटे छोड़ा है, देख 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 छोड़ी काने लुकला हिने भी दुजन छोड़ा। बाप रे एक छोड़ी आहे और दुजन छोड़ा मना है काने लुकत है, दिसबो नहीं करत है। दे हेलो जोहार मोर दोस्त बने, कैसे नहा तोहरे मान, उम्मीद करन बेस रहबा। मोय भी बेस आहो। और कल होली रहे, आज पूरा कल होली के बाद बहुत पानी आला और पानी आए के बहुत केचड़ा केचड़ा देखे के पात रहबा। तू ही देखत रहबा आंगना मन कैसे केचड़ा पतई मन गिर के तेते कटा और सब मुर्ग काठी बोहात है, काहे की गाछ लाली मुर्ग काठी टूट है। तो ये कितना कचड़ा काटा उट्टा गिर के ठीक हो जाए। तो हमारे गांव के सामने बहुत सारा गाछ है, देखे पात रहबा हुने बहुत गाछ है। ओहे बटे हवा धुकाए के गाछ मन मुर्ग टूटे से काले मुर्ग काठी बोहात है। हमार हुआ तो यह फायदा है कि काठी मन मुर्ग मिलेला। तो देखा मु कैसे काठी बोहात है छोड़ी मन, देखाती सी छोड़ी गोटे का है एक बेर बोई क्या लाख एखन और जाते गिजर गिजर के पाहरे जंगल कर काठी। और देखा था इन्हें पटई के माजा मारा थी, काठी सब बोहात है तनी बहुते नहीं होता चीएस कराती। तो देखे के पात रहा भाई हमार रोड किनार में इतने सुंदर गाछ रहे, कितने सुंदर छाई होत रहे, हवा दे टूटाए दलाक। ये हमार सही सर ससुर मन के देखा this कैसन काठी बोहात है मूर्खे जा ही सरना जंगल लेकिन लागत रही। ये देखा था इतना बड़का गाछ पूरा रोचो हुई के गिर जा है। ये दे तो ये हमार घर सामने रोड है, ए ना गाछ रहे नी टूट गिला की गाछ तनी ठस रही है। देखा रहा भाई मन इतना काठी जमा कर लाए। दे ए दिलली काटा था, ए दे फॉरेस्ट कर बागान है नी हुने भीतरे बाटे गिर जाहे। फॉरेस्टर अभी ने सोची मोरे के काटा था, ए मन कर नहीं काटा थी गिर है। देखत रह भाई गाछ भी फाई ई छोड़ी के का होलाक। तो हमार घर वाला मन भी जहाँ है ओ धुने काठी काटे तो और के मन काटा था नहीं, वो गिर है से मन कट कट के गिर है से मन के कट कट के आवत है। मैं तोहरे मन के देखा मुझ चला कितना काठी बोहात है ये हवा धुका में। तो देखे के पास रहा भाई हमारा गांव ही के और ये गांव के सामने जैसन जंगल जैसन पूरा गाछ है और सब का गाछ कहे ना तेतरा गाछ और का गाछ माने ठस रही बना है तो इनको हवा ला खोले गिर जाएला। तो एखन बारिश दिन ना ले फिर भी तनी मनी हवा में इतना गिर लाग, बारिश दिन में तो पूरा काठी के तो बोहेक बलाय हो जाएला मुर्ग गिरल काठी। हमें काठी खोजे नहीं जाइला, वही हवा धुका में गिरेला नहीं से मन के बोही बोही के कूदेला। तो देखे के पात रहा इठिन गोटे गए गाछ गिर है काटत रहा है काने भाग गेला। और ये हमारे रोड किनारे में का ऐसे कोड़ के रास्ता खराब कर दिए हैं। यहाँ पाइप बिछा था तो ले कोड़ रहा है। देखे के पात रहा इतना सारा बोल्डर कुदाए दिया है, छोटे ले रोड है बहुत दिक्कत होएला। तो हिने देखे के पात रहा एक झन हिने सुखल काठी मन के भी बिछा थे, गिरल मन के रोड हुने भी गिर है गाछ काट के कुदा है और ये सुखल मन के झुर्री बिछा थे काने रे काठी ढेर पाले नींदाए रहबे तो पाबे। तो ये नींदाए रहे लेट से उठलाक तो ओहे ले की काठी नहीं मिललाक ज्यादा, थोड़े बहुत मिल है ओहे मन के बिछा थे। हमो सुइत रही बगरा नहीं पाही। तो देखत रहा बाई हमार बाबू एक झन गाछ में चढ़ा थे, गोटे सुखल काठी गिर के हटेंगे तो ओहे के गिरा के ले चढ़ा थे, इतना ऊपर हटेंगे जाहे बेस ले सुखल है नी ठीक से देख के चढ़बे बंदर लेकिन चढ़ातीस। देखत रहा भाई काठी कैसे गिरा थे दे हटाएंगे रह सके होलो आधा रास्ता में हटाएंगे लाग। ए है देखे के पात रहा बा सुखाल काठी। तो देखे के पात रहा बा हिने ई मोर ननद और कर बुढ़ा हार माने भी आ है काठी किसन टूटा था रे लंबा है कन छटका करत है। और हिने एक जन घिसरा घिसरा के आना थे हटाएंगे रह सके। ओहो झड़पो लिया है नी सुखा ला है सुखा ले काठी तो गैस सुखा एक नहीं पड़ी नी। और देखा तरह राती पानी आए रहे या पानी डिल जाए छप्पर छप्पर। तो देखे पता रहा मैं खान में बोई हो इतना बड़का काठी पीछे भी इतना लंबा है नेठा मुँह में बोई रहा लेकिन घोसर गलक और ढेर बोहे का है मैं तो थक जाता है। देखे पता रहा मैंने बोहे के नहीं पड़ा था। तो महीने इतना जमा कर हो पसीना पसीना हो गेलो। तो देखी पड़त रहा भाई कैसे काठी बोई हो मर मुड़ी ढोक जाहे ढीलांग ढीलांग बांध रहो डोरा खोलाई गेलक एरे मोर आँख में हुड़ी तो हट। एखाने एक पाट कमो है नी और ई पखीर और पखीर काटाई देलो ई पखीर पखीर। हां इमन के पीछे से टांगिया लेके आवत है। हां थाकवास लग गेलक देखा थी सीमा ने भी थाक के खड़ा है का था हरिया पिलाबे। तो देखा पतरा भाई पहले एक बेर बोई रही से काठी के फाइड़ी रौद में सूखा थी काठी मन सिरा जा रहा एखान ढेरे काठी हो गेलक चिंता नहीं। तो एखान हमें जाती घर भात कियान खाप पतरा बहिन एक ठो छोड़ा मोटा ले काठी बोई के आवत है। बाप रे पहलवान देखा बुधनी भी जाते काठी आने के याद दे पूरा अंगना में कुधाए दिहा रे बाप रे इतना इतना काठी देखे पतरा बा पूरा बहुते दिन चाली काठी बोली जंगल झुंड में ढुक गई इतना सारा काटा लग गया अब छोड़ा के पड़ी इतना सब काटा के। इतना इतना काटा लग गया। तो हमरे इतना मेहनत करत थी तनिक सपोर्ट करबा वीडियो के लाइक करबा ज़्यादा से ज़्यादा शेयर करबा और चैनल में सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दबा। हम इतना मेहनत करत थी और सादरी में ब्लॉग बना थी अच्छा लागल कि नहीं कमेंट तनिक करबा और भी वीडियो बनाई नहीं देखा तो जाए के जरूर देखबा। आज के लिए इतना ही फिर मिला और एक वीडियो में मज़ेदार वीडियो में। तो एखन जाती तो और मन से विदाई मांगा थी लाइक करबा सपोर्ट करबा। Bye bye.